देवेषु प्रोतात् प्रोतात् देवेषु मामा देवेषु प्रोतात् देवेषु प्रोतात् प्रोतात् देवेषु देवेषु प्रोतात् देवेषु प्रोतात् देवेषु देवेषु प्रोतात् देवेन्द्रिय आयुष्येन्द्रिये आयुष्येन्द्रिये अग्निर्भव आदित्याय तेजो भव पूर्वदिग्भागे इन्द्रदेवताय इंद्रप्रसादात् राज्याभिवर्धनमस्तुते दक्षिणदिग्भागे यमो देवताय यमप्रसादात् आयुष्याभिवर्धनमस्तुते दक्षिणदिग्भागे वरुणो देवता वरुणप्रसादात् पुत्रपौत्राभिवर्धनमस्तुते उत्तरदिग्भागे कुबेरो देवता कुबेरप्रसादात् धनधान्याभिवर्धनमस्तुते सर्वदिग्भागे ब्रह्मा देवता ब्राह्मणप्रसादात् शत्रुक्षयं मित्रार्जयमस्तुते सोमेन राज्ञा सर्वादिशो जीर्यः एवं वेदा कथमार्मणोस्तुते इन्द्रिय आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति कैमरा थोड़ा था आयुष्येवेन्द्रिये प्रतिष्ठति రాజు సాయంత్రం